لام ألف باء ألف نون ألف تاء ألف ياء ألف ثاء ألف شين ألف سين ألف فاء ألف قاف ألف. आगे तो तू पढ़ लेना बारह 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 तो पढ़ना गम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम जीम अलिफ खा अलिफ हा अलिफ ऐन अलिफ गैन अलिफ स्वाद अलिफ द्वाद अलिफ त्वा अलिफ ज़ा अलिफ मीम अलिफ हा अलिफ काफ अलिफ. आगे तो तू पढ़ है लाम बा काफ बा काफ ता काफ सा काफ फा क़ा बा सीन लाम शीन लाम वाद लाम ज़ाद लाम फा लाम काफ लाम. तू पढ़ आगे Ain lam ghain lam qaf lam kaf nun ضاد ظالم नून को छिकना है बोला पढ़िए दो तू पढ़ भाई पढ़ गीते